तो देख सकते हो, जंगल से लकड़ी ला रहे हैं जलाने के लिए। और ये है पहाड़ी कोरवाओं का बस्ती। पहुना रे। खटिया बिचलिए रे पहुना, राजा कहाँ उड़ौता रे। नहीं जानो का? नहीं दाई, बने गाए। बढ़िया गाए, बने गाए। मस्त गाए दाई। नहीं जानो का? हाँ? ले तो। हाँ। बढ़िया गाए इसने। मैं बढ़िया गाए। लेने का था। बड़े राजा ठिकाना चली गए विश्रामपुर, ये भाई राजा। गांव में पहाड़ी कोरवा जनजाति के लोग रहते हैं और इस गांव में एक जगह है जहां पर लिखा है देगुड़ी, और जो कि यहाँ पर इस जनजाति के लोगों की विशेष पूजा स्थल आराधना है, जहाँ पर देगुड़ी ग्रामीणों के प्राकृतिक देव स्थल, जो आदिवासी संस्कृति का अभिन्न अंग होने के साथ साथ पवित्र स्थल भी है। तो यहाँ पर विभिन्न विभिन्न समय में जब पर्व त्योहार होता है तो यहाँ पर पूजा अर्चना होता है। जैसे कि वहाँ पर आप अंदर में देखेंगे तो ये देखिए, अंदर में देव स्थल बनाया गया है और वहाँ भी आपको दिखाई दे रहा कुछ, ये जो पेड़ है, जैसे कि पोस्टर में दिखाया गया है। तो बहुत ही अच्छा लगा कि जानकर कि यहाँ पर पहाड़ी कोरवा जनजाति के लोग आज भी अपने प्रकृति और अपने देव की स्थान को सहेज कर रखा हुआ है और जिस तरह से लकड़ियों का बाउंड्री बनाया है। चलिए, आपको हम ऐसे गांव को दिखाते हैं और लोगों से बातचीत करने का प्रयास करते हैं। अधूरा है। और ये भी देख सकते हो, सामने में जो इन लोग का बाउंड्री वॉल है, बांस का ऐसे बना के रखे हुए हैं। तो चलिए, आपको और कुछ दिखाते हैं इस गांव, कदमझरिया गांव का वीडियोस। तो ये आप लोग देख सकते हो, ये है पहाड़ी कोरवा का घर और पीछे में खूबसूरत सा बहुत बड़ा पहाड़ है। और जैसे कि इस गांव का नाम है कदमझरिया, ग्राम पंचायत गढ़ उपरोड़ा में है और ये है जिला कोरबा, छत्तीसगढ़ में। तो चलिए, आप लोगों को घर दिखाते हैं और लोगों से बातचीत करते हैं। तो घर कुछ इस प्रकार से हैं, ये देख सकते हो। और इन लोगों के घर के सामने बात करें तो ये लकड़ियों को गड़ा गड़ा के बाउंड्री वॉल किए हैं, देख सकते हो, बहुत ही खूबसूरत है। और इधर भी घर देखो तो ऐसा है, दो खपरा वाला घर, लेकिन दो प्रकार से घर बने हैं। और ये भैया है जी। भैया, आपका नाम भैया? ननकीराम पहाड़ी कोरवा। पहाड़ी कोरवा ननकीराम। तो काम बूता अभी आजकल का का चलत हवे? अभी का है, लोरिया टोरिया चलता है इधर। अच्छा। हाँ। और अपन के घर ये हरे? हाँ, ये पीछे वाला है। मेरे चलो ना, थोड़ा घर का भाई का है घर है। हाँ। इसके पीछे वाला मेरा घर है। हाँ, थोड़ा थोड़ा आंगन दिखा देते हो भैया घर ला। हाँ, हाँ, आओ ना, देखो। तो भैया अपना घर दिखा रहे हैं, आप देखिए। तो आप देख सकते हो, इस तरह से घर यहाँ पर बना हुआ है। और ये है, और ये देखिए, इनका गेट है, जो कि ये भी बांस का बना हुआ है। तो ये है। मेरे बड़े भैया के हैं। अच्छा। छोटा भैया का है। ये वाला घर बड़े भैया का घर है? हाँ। हाँ, ये? ये मेरा घर है। अच्छा, आपके घर है? हाँ। हाँ। अच्छा, आपके घर है? ये मेरा भाई है, बाहर में रहता है। अच्छा, बाहर में रहिथे? हाँ। अच्छा, हाँ। तो बहुत ही सुंदर साफ सुथरा घर है, आप देख सकते हो। और यहाँ पे लोकेशन बात करें, देख सकते हो, बहुत ही खूबसूरत लोकेशन दिख रहा है। पीछे में पहाड़ है। ये पहाड़ के का नाम है भैया? चंदई पहाड़। चंदई पहाड़। हाँ। अच्छा, तो एमा ऐसे का खासियत है पहाड़ ऊपर में? कुछ मंदिर उंदिर? कुछ नहीं है, लेकिन लोरिया टोरिया के लिए सब चीज है। धूप मिलता है, लासा मिलता है उसमें। हाँ। हाँ। और मतलब साग सब्जी सब मिलता है उस अच्छा, अच्छा, हाँ। तो आप मन ला मिलथे, चावल मिलथे? चावल तो मिलथे सोसाइटी। सोसाइटी से कतना का मिलथे? तो 25 किलो तो 25 किलो मिल जाथे ना। हाँ। तो अपन के प्रधानमंत्री आवास योजना के घर? प्रधानमंत्री आवास योजना तो अभी तो नहीं मिले है। अच्छा, आही त ई मतलब बनवाहूँ कहिके? हाँ, हाँ। हाँ, अउ घर पानी के साधन हवय? पानी? हाँ। पानी तो अभी, पानी के साधन नहीं है, मतलब लगे है ना लाइन, हाँ। वो पूरा फूट गए। अच्छा, कहाँ नल कति बर हवय? यही बर तो गे हे बोले। आपके घर में नहीं लगे हे? लगे हे जो तो लगे हे, हाँ। आओ देखा। हाँ, हाँ। अच्छा, ये हरे नल, अभी जो सरकारी लगिस तेन वाला? हाँ, हाँ। ये हाँ। तो लगे हे, कोई पानी तो आते नहीं है ना। अच्छा, पानी नहीं आथे एमा? एको बार नहीं आए हे? एको बार नहीं आए, देखा ना। बना बस दिए हे? हाँ। अच्छा, तो पानी कहाँ लाथव पिए बर? पानी हमन ना बोर ले जाथन, नहीं देवाला बोर। अच्छा, ओती बर हे, लेकिन घर ये वाला जो बनाए हे, पानी नहीं आथे? नहीं आथे, हाँ। अच्छा, और देखत हव, ओती बर भी घर हवय। हाँ, यहाँ सीधा पाइप हवे, मतलब बारी वाली से सीधा गे हे, मतलब। हाँ, हाँ। हाँ। तो बारी में का का साग भाजी लगा हे जी? तो यहाँ तो जो मुरई भाजी ला बोए हन। अच्छा, हाँ। यहाँ हिरवा ला बोए हन। हाँ, हाँ। हाँ। तो तुमा जागे हन, तुमा हन फरत हे। हाँ, हाँ। तो आप देख सकते हो, इन लोगों को प्रधानमंत्री आवास योजना की घर की सख्त जरूरत है। देख सकते हो कैसा टूटे फूटी घर है और देख सकते हो यहाँ पर घर बना हुआ है। चलिए अंदर चलते हैं और दिखाते हैं घर कैसा है। तो यहाँ पर एक दाई बैठी है। और दाई, बने बने दाई? हाँ, बने बने दाऊ। तोर का नाम है दाई? सुखमनिया। सुखमनिया? हाँ। अच्छा। महू मितानिन रहे ना महू। हाँ। हाँ, आगे महीना में। अब तो डोकरी हो गए तो का करो? अच्छा। रेंगे बुले के सकबे नहीं करो, नहीं। हाँ, हाँ। मोर बड़ी बेटी ला देहे हूँ ओरिजिनल। अच्छा, अच्छा। तो ये मतलब अपन कौन सी जाति के हो? कोरवा। कोरवा हो? पहाड़ी कोरवा हो, पहाड़ी कोरवा। तो तोला मिलथे चावल? हाँ, मिलथे सर। कतना कर मिलथे? 35 किलो। 35 किलो मिलथे ना? हाँ। और ये घर अभी नहीं बने हवय? नहीं बने हे, नहीं बने हे सर, नहीं बने हे, काय करियो? माटी के घर में रहथन नहीं, तो काय करबो? अच्छा, अच्छा, हाँ। अउ का काम बुता चलत हे भाई? का बुता काम चलही महाराज, आजकल खेती सकलाई। अच्छा। हाँ, खेती बाड़ी। हाँ। हाँ। के जने तोर लोग लइका? मोर लोग लइका। हाँ? मोर एक झन बेटा हे, एक झन धिया बहुरिया हे, नाती के पतो हे। हाँ। या वाले पाहुना रे, कटिया बीच ले राजा, या वाले पाहुना रे। कटिया बीच ले, हरे पाहु, नगे राजा कायु रउता रे। नहीं जानो का? नहीं दाई, बने गाए। बढ़िया गाए, बने गाए। मस्त गाए दाई। सही तो। जानो का? हाँ? ले तो। हाँ। बढ़िया गाए इसने। मैं बढ़िया गाए। ले नहीं का था। बड़े राजा ठिकाले चली गा बिश्रामपुर, ये भाई राजा ठिकाले। तो का हे गाना, मतलब ओकर बारे में, मतलब ओकर गाना ऐसे है। हाँ जी, भैया बताएं। हाँ, बता दो ना। हाँ, हाँ, पहुना आया है। अच्छा। हाँ, तो तुमन ला बैठ ले कहाथे दई हे। गाना के अच्छा। माध्यम से। गाना के माध्यम से तुमन ला कहाथे बैठ लो, आराम से कर लो। अच्छा, हाँ। बहुत बढ़िया भाई। अच्छा, मतलब स्वागत करे हे। हाँ, स्वागत करे हे तो। हाँ, हाँ। हाँ, गाना का अर्थ होही। अच्छा, गाना का अर्थ होही। हाँ। अच्छा। ठीक, ठीक। पहाड़ी कोरवा जनजाति, ये वीडियो के माध्यम से पहाड़ी कोरवा जनजाति के गांव, घर और उखर मन से बातचीत करे के प्रयास करे हन। बाकी वीडियो आप मन ला कैसे लगिस हे, कमेंट में जरूर अपन राय देवा। तो वीडियो यहीं तक रखत हन, नया वीडियो में एक नया जगह में फिर से मिलबो। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।